तो आइए ये है, इसका शीर्षक है जाड़ा का चाय। चहवे दवाई बा, चहवे दवाई बा, चहवे लुगाई बा। भैया मैंने इसको नौशर में पढ़ा था। चहवे दवाई बा, चहवे लुगाई बा, चहवे बा दादा, चहवे तमाई बा। चहवे दवाई बा, चहवे लुगाई बा, चहवे बा दादा, चहवे तमाई बा। भोर भइले जब बे सूरज उगी जाने, भोर भइले जब बे सूरज उगी जाने, चाहे के पिए खातिर मनई न माने। भोर भइले जब बे सूरज, क्योंकि मुझे पूरा एक्सपीरियंस है, मैं गांव में रहा हूँ, मेरे घर लोग लगभग 30, 40, 50 ऐसे चाय पीते हैं। तो वो पूरा सुनिए कि भोर भइले जब बे सूरज उग जाने, चाहे के पिए खातिर मनई न माने। 1 कप 2 कप जे पावे पिए, 1 कप 2 कप जे पावे पिए। हरे चुनुआ सुन तनी मुनुओं के दिए। 1 कप 2 कप जे पावे पिए, हरे चुनुआ सुन तनी मुनुओं के दिए। और पी कैसे रहे हैं लोग, कुछ पंक्तियों में सुनिएगा कि केहू केहू पिए जरते जिभिया जरा के, केहू केहू पिए जरते जिभिया जरा के, आ केहू पिए दासा पे रब से रवा के। केहू केहू पिए जरते जिभिया जरा के, केहू पिए दासा पे रब से रवा के। आ जे जे तनी तनी देरी से जागे, उनका रुआब अलग। जे जे तनी तनी देरी से जागे, आके दुआरी पे 1 कप मांगे। जे जे तनी तनी देरी से जागे, आके दुआरी पे 1 कप मांगे। आ उगने सूरज देखा देखा सवेर भइल, आई दादा चला जल्दी चाहे के अबेर भइल। उगने सूरज देखा देखा सवेर भइल, आई दादा चला जल्दी चाहे के अबेर भइल। बिना एके पियले मनई कबो न नहाए, बिना एके पियले मनई कबो न नहाए। वर्ल्ड में फेमस बा जाड़ा का चाय। खटिया से उठते दतुनियो न करे, खटिया से उठते दतुनियो न करे, पहले 1 आध कप पेटे में भरे। खटिया से उठते दतुनियो न करे, पहले 1 आध कप पेटे में भरे। आ केहू सुबेरे पंचायत ले आवे, घर के 1 आध बात केहू बतियावे। केहू सुबेरे पंचायत ले आवे, घर के 1 आध बात केहू बतियावे। सुनी पंचायत सब करेला हाय, सुनी पंचायत सब करेला हाय। सुरुक सुरुक पिए 2 कप चाय, सुनी पंचायत सब करेला हाय। सुरुक सुरुक पिए 2 कप चाय। आ चाहवा के पिए खातिर भीड़ ऐसन भारी। समय अधिक हो रहा है क्या? चलिए 2 मिनट और रुके। चाहवा के पिए खातिर भीड़ ऐसन भारी, लागे चलेला दुकान सरकारी। चाहवा के पिए खातिर ऐसन मनई धावे, लागेला चीनी पत्ती फ्री में आवे। अभिनय चाय के कहानी सुनी हमरा जुबानी, चाय के कहानी सुनी हमरा जुबानी। 1 हिस्सा दूध बाता 3 हिस्सा पानी। चाय के कहानी सुनी हमरा जुबानी, 1 हिस्सा दूध बाता 3 हिस्सा पानी। तबो बिना एके पियले मनई कबो न नहाए। वर्ल्ड में फेमस बा जाड़ा का चाय। एक अंतिम बताओ सुनिए कि 1 कप पिए खातिर मन में विचार करे, भले ही वो कितनो बहाना हजार करे। 1 कप पिए खातिर मन में विचार करे, भले ही वो कितनो बहाना हजार करे। आ खेले न जुआ न ध्यान बा जुआरी पे, रहियो में बैठ के नजर बा दुआरी पे। खेले न जुआ न ध्यान बा जुआरी पे, रहियो में बैठ के नजर बा दुआरी पे। नात रिश्तेदार जो आवत दिख जा, नात रिश्तेदार जो आवत दिख जा, में चाहे के चक्कर में यो चल जा। नातन के साथे बैठ चपलूसी बतिया में, चाय आवे उनका के यो 1 कप पावे। गईनी हम घर में चाहवा ले आवे। मेरा ऑब्जर्वेशन सुनिए, कुछ पंक्तियां आखिरी की, उसके बाद मैं अपनी जगह लूंगा। गईनी हम घर में चाहवा ले आवे, सोचनी की लागे सबके चाहवे जी आवे। चाहे के पीछे देखा मनई पगलाइल, हमरों के देखे खातिर ऐसन दिन आइल। उ पी जाई चाहे कितनो सहले न जाए। वर्ल्ड में फेमस बा जाड़ा के चाय, वर्ल्ड में फेमस बा जाड़ा।